बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films. कुटिया में रखला से ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Luxor. कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। कुटिया में रखला से। बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो, निकलले हो। अचके आइल ना बुझाइल मुहामा डलले हो, डलले हो, मुहामा डलले हो। लागत डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से, डांटला से। बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो, निकलले हो। अचके आइल ना बुझाइल मुहामा डलले हो, डलले हो, मुहामा डलले हो। लागत डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से। बतिया न मानता देहिया के झारता देखनी हो बहारा से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Luxor. कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films. कुटिया में रखला से। खोआ मलाई छेना मिठाई कुछु न भारे हो, भारे हो, कुछु न भारे हो। सुनिए बाबा राउर चेला राइटर से हो, से हो, से हो। बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के, खोआ मलाई छेना मिठाई कुछु न भारे हो, भारे हो, कुछु न भारे हो। सुनिए बाबा राउर चेला राइटर से हो, से हो। बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के। मारत ताना कमेश्वर दीवाना रोज भंगिया के पिसला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बासा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Rekha Digital Recording Studio, Betia.